लइका जवान बूढ़ पुरान सब एकरा पीछे पागल बा। हाथ में लेके आपन आपन सब रात रात भर जागल बा। 21वीं सदी में गजब खिलौना भगवान तू देला बनाई। हाथ में लेके आपन आपन सबे घूमता मोबाइल। आगे सुनी। मोटकी नाचे ठुमक ठुमक के बनावे इंस्टा पे रील। कलुआ बनावे ब्लॉग कहे सब्सक्राइब करो प्लीज। कलुआ डाले फेसबुक पे फोटो आपन फिल्टर मार के। खूब लाइक करावे ली भौजी आपन फोटो उल्टी पाला मार के। हे मोबाइल महाराज सब तोहरे चलते होता खेल। हम डलनी कटा दिखा के स्टेटस तो हमार हो गई काहे जेल। जुलिया रात रात भर वीडियो कॉल पे बतियावे ले। नेट भरावे पढ़े खातिर स्नैपचैट चलावे। शाम होते ही चौपाल पे लागत रहे मेला। आ जब से अइलो मोबाइल महाराज केहू केहू के ना देखेला। सुना भाई हमरो पे विचार कर ई बतिया पे। लगले मर्द सुतल बा भौजी बतिया ले ताड़ी खटिया पे। जब से अइलो मोबाइल महाराज झूठ बोले के सिखावे ल। रहे ल आरा पता मगर बक्सर के तू बतावे ल। पूरा दुनिया तोहरे में समाई अभी तो ई शुरुआत बा। 20 साल बाद का हुई समझ न आवे सोच के लागत बुखार बा। सोच सोच के हमरा अभिये तो लागे भय। त प्रेम से बोला भैया मोबाइल महाराज की जय। रंगदार के तबे न लोग कहे शेर ह बिहार के। कमर में पिस्टल और दुनाली आरा से बड़ी तू यही से भाव खाली।